हाँ दोस्तन जे अर्ज़ हिकिड़ो नज़म आहे शाइर अज़ीज़ कोसो। नज़म जो उनवान आहे मिट्टी जो महबूब पणो। ही माण्हू आहे मुठ मिटी ते मिट्टी जो महबूब पणो। तूं ॼाणे आई कोन सघियो ही मिट्टी आहे मींहं कणो। मींहं कणनि जी माठ मज़ा को छो न तलाशे आई सघियो। को शोर मोहबत रखंदी आहे मोहबत आहे जंग जियां। तूं लश्कर जी ललकारींदे जंग जगन खां दुनिया में दस्तूर बणी आहे मुख़्तल जो। हर मुख़्तल जे मीनार मथे तो फंद नऊं गज घोड़ करे तंहिं फंद मथे था कंध अचनि से कंध पवनि था कातियुनि खे के नेण छुअनि था छातियुनि खे के नेण झुकनि था जातियुनि ते। के चंड लड़नि था रातियुनि ते को राग बिटाए रागे वियो। को झूनू हुई अलगार करे ॼण पंध सदियुनि जा जागे वियो। तूं सालदरी जे मंदिर में कंहिं साथ देड़ी सोड़ तूं सालदरी जे मंदिर में कंहिं साथ दे जी सोड़ मञा थी साजन लाइ 100 साल घुरे। बिट गॾी जे झोल मञा को आज गंगण जे अक्स मथे तो मोर चुगे हर तारे खे। पर तोन ओचो ॼातो आहे मिट्टी आहे माउ जियां इन मिट्टी जे दस्तूर मञा। का नागण नाच कंदी आहे को बाग़ी हर तारीफ़ अॻियां तलवार अज़ल जी ताणे थो तलवार अज़ल जी ताणे थो।